नमस्कार मित्रां, सभी भगतां राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब। जिते भी भगत गण, श्रोता गण, सबने घणा घणा राम राम है। और भायां, इण साल अच्छी फसल है, अच्छी जमाने री भगवान उम्मीद है। और राम जी महाराज हर तरह हर घर में कोठार भंडार भरपूर करे, किसी प्रकार का कोई मानसिक कष्ट नहीं रहे किसी घर में। और हमेशा आगे भादो महीनो आवे और बाबो रामदेव जी महाराज जो विष्णु अवतार है, तो आज मैं आपने एक रामा पीर रो छमासो है, छमासे री बात आपने सुणाऊं। अच्छो भजन है छमासो, तो उन्हीं आपने एक कथा है छोटी सी, और सभी मित्रां ने सुणाऊं। किसी प्रकार री कोई गलती हो तो संत महात्माओं, म्हारी हाथ जोड़न बीनती है कि कोई प्रकार हूँ गलती हो जावे तो माफी चाहवां। क्यों संसार में भगत लोग है, संत महात्मा है, आ थोड़ी कि मैं जाणूं, सब जाणे हैं। इण वास्ते आज आपने छमासो सुणाऊं मैं। तो कई बात बणे है कि एक बार हरजी जी महाराज, हमेशा नियम हो हरजी जी महाराज रो, गांव हो ओसियां रे कने पंडित जी री ढाणी। और पंडित जी री ढाणी हूँ हमेशा हरजी जी महाराज 5 दिनां हूँ, 7 दिनां हूँ, 10 दिनां हूँ रामदेवरे जाता और पाछा आवण जावण लागोड़ो। और एक सच्चा भगत है हरजी जी महाराज। तो हरजी जी महाराज रे कने एक तो कपड़े रो घोड़ो कम कम 2-3 फीट ऊंचो डीगो और खुवे रे माथे घोड़ो, एक साइड में बीणो लियोड़ो और आपरे सेवा री थैली जकी हमेशा लारे कम कम रोज रो 30-40 किला भार ऊंचायोड़ो। और पुरानी टेम रे माय साधन हा कोनी, या तो पैदल या ऊंट या बैलगाड़ी, ओई साधन हो। अब यूं हरजी जी महाराज अठीने जेठ महीनो लागो और आंधी बाजे जेठ रे महीने रे माय और आप रामदेवरे जावे। तो जाते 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 रामदेवरे हूँ ली पोकरण गांव आवे, पोकरण गया है तो अठीने पोकरण रा ठाकर साहब ऊभा है और हरजी जी ने प्यास लागी। प्यास लागी तो उण टाइम रे माय कई होयो के 5-7 साल बरसात नी हुई, बरसात नी हुई तो पाणी रा पीपिया पड़े। हरजी जी महाराज जाय पाणी मांग्यो, ए भाई थोड़ा पाणी पिलाओ। तो अठीने पोकरण ठाकर साहब कहे, भाई तू कुण है? तो मैं भाटी हिरदार हूँ, राजपूत हूँ, हरजी म्हारो नाम है और थोड़ो पाणी पीणो। तो पोकरण ठाकर साहब रे नाम तो हुणो, हरजी जी ने हैंग जाणे। अब ठाकरां कह्यो यूं है हरजी, थारे थू बाबे रो एड़ो भगत है, तो मैं आप बराय देखने पाणी मांगे क्यों? हरजी जी महाराज कहे, भाई, या तो भगवान रे हाथ री बात, कोई मेह बरावणो म्हारे हाथ में थोड़ी। अब अठीने पोकरण ठाकर साहब कह्यो, हरजी, या तो मेह बरा, या थारी सेवा पूजा सब नीची मेल दे, झूठा पाखंड क्यों करे? अब हरजी जी ने थोड़ो जीव रे माय रीस आई री। हरजी जी महाराज ने रीस आई और कह्यो, अब यूं है सा, आप मने पाणी नी पाओ और जो म्हारे धणी रामा पीर रो हुक्म है, अब मैं मेह बराय नी पाणी पीऊं। अब हरजी जी महाराज ने जेठ महीनो आंधी बाजे है, काली पीली आंधी, एकदम हाथ ने हाथ नी दिखे है, और एक मोटी खेजड़ी, उण खेजड़ी नीचे जाए और रामा पीर रो कर विश्वास और आपरो घोड़ो मेल, सेवा पूजा उठे आगे पादरी कर और बीणो चाढ़ और बैठ गया। अब हरजी जी महाराज भगवान इंद्र ने याद करे रामा पीर रे प्रताप हूँ, ए बाप जी, जिग कारण तारण प्रभु भूमि उतारण भार, अलख भवन से उतरिया लियो मनुष्य अवतार। ए बाप जी, हजारां संत महात्मा रा थे काम काज सार्या है, तो एक छोटो सो काम म्हारो ही है कि थोड़ो मेह बरावणो दूजो बाप जी, म्हारे घणो धन माल कीं नी मांगू, और वो एक परोपकारी धंधो है। मर जाऊं मांगू नहीं तन अपने के काजा, न परमारथ के कारणे मांगत प्रभु आवे नहीं लाजा। इण वास्ते बाप जी, इत्ती जोया जूण है, तिरा मरे, नदियां रा नीर हूक गया, बेरां रा पाणी हूक गया है। एन छोटी सी म्हारी बीनती है बाप जी। तो कई केवे, जेठ महीने बैरागण बाजे, सूखा सरवर भाण तपे, निर्मल नीर कुआं रा सूख्या, लख 84 प्यास मरे। अरे एक म्हारी अर्ज सुणो इंद्र राजा, तो थां बूटा ही म्हारा कारज सरे। ए बाप जी, हजार बात करो, पण जे म्हारो काम तो थे ओ मेह बरही, तो ही म्हारो काम होई, नी तो दुनिया रे मांय केई के हरजी झूठो है, झूठी माळा फेरे और दुनिया ने ठगे। अब यूं करता करता जेठ महीनो खत्म होयो, आषाढ़ महीनो लागो है, तो थोड़ा थोड़ा बादलिया निकलिया अठी अठी। और हरजी जी ने विश्वास बंधियो के वाह रे भगवान वाह, आंधी ठंभी है और बादळ निकलिया है तो भगवान म्हारी बात ने राख दी। आयो आषाढ़, अलख थारी आशा, करसण खेती खरे मते, जागी जोत धरण मांय लपटी, तो बड़ो बळी बाबो इंद्र घुरे। अरे एक म्हारी अर्ज सुणो इंद्र राजा, तो थां बूठा ही म्हारा कारज सरे। अब शाम रो टाइम होयो है, एन एकदम कांठळ उपड़ी है काळी पीळी, और मेह आवतो धमाधम इंद्र गाजे रे, एक पाणी री पोटां ही बाजे। महलां चढ़ चढ़ जोऊं म्हारी सजनी कद आवे महाराज, सुणी मैं इंद्र आवण की आज। दादर मोर पपैया बोले बठे कोयल मधरे साज, सुणी मैं इंद्र आवण री आज। हमें मेह बरे जको पाणी बे पोखण रे मांय कम कम छाती छाती होणो। और अठीने पोखण ठाकर साहब कह्यो रे भगत हो, और गांव आप तिरजा है, क्योंकि पोखण पूरो ही भाखरवाड़ो ही है, पोखण है, रामदेव है, अब नदियां चालू हुई है। और दरबार ठाकर साहब आयन कह्यो रे हरजी थोड़ी दया विचार। ए हरजी, वास्तव में तू पाको भगत है और थारे माथे बाबे री कृपा है। और भाई हाथा जोड़िए, हमें थोड़ी मेह ने ठंभाव। के बापजी ठंभावे कांई, हमें तो मैं आ खेती थी पकाय ने उठूं उठूं। तो इने चौमासो बोले, आयो सावण महीनो सुरंगो सैया, बठे हरियो धामण धेण चरे। अब अठीने हावण महीनो लागो है और गाव वो है छाती छाती ऊणो, गऊआं चरे है और एकदम भगवान रे प्रताप हूं लहर लागोड़ी। सावण महीनो सुरंगो सैया, हरियो धामण धेण चरे। अरे गांव गाड़वे सांड ताडूके, बठे दादर मोर झिंगोर करे। एक म्हारी अर्ज सुणो इंद्र राजा, तो थां बूठा ही म्हारा कारज सरे। अब अठीने हावण रे महीनो है और आ बाजरी ऊभी है, खुए खुए होणी, माथे माथे होणी कटी। और अठीने दादर मोर पपैया बोले, अठीने जिगे जिगे तळावां रे माथे बळद है जका ताडूके। सावण महीनो सुरंगो सैया, हरियो धामण धेण चरे, गांव गोड़वे सांड ताडूके, बठे दादर मोर झिंगोर करे। और रात री टेम रे मांय डेडरिया बोले, पपैया बोले, गांव रे मांय दो दो कोह कान ही नी हुणीजे। अठीने रामदेव रे तळाव रे मांय पपैया बोले जो ठेठ पोकण हुणीजे। पोकण तळाव रे मांय पपैया बोले ठेठ रामदेव रे सुणीजे। अब ठाकर साहब कह्यो रे हरजी, हमें तो हैंग बातां घणी है, घा घणो ही, गायां रे चारो घणो ही, बाजरी घणी। अब तो बेटा बाप भली विचार, थारी सेवा समेट। हरजी जी महाराज के यूं थोड़ी हमेटीजे, तो हाल तो डेडरिया मरेड़ा जीवता होया करे भादवे में। हाल तो भादवो आई, 12 महीना रो जवान महीनो भादवो है। भर जोबन में आयो भादवो, बठे सूखी नदियां गोड़ चले। तो नदी नाला है, भादवो लागे जणे कठी खाली नी रह्या करे, एक भगवान री एड़ी कृपा होवे और शुरू हो जाया करे। भर जोबन में आयो भादवो, सूखी नदियां गोड़ चले, मुआ मींड मेंढका बोले, बठे आठों ही पोर आवाज करे। एक म्हारी अर्ज सुणो इंद्र राजा, तो थां बूठा म्हारा कारज सरे। तो 12 महीना रो जवान महीनो भादवो होया करे। भादवे रे मांय जको मेह होया करे और मरोड़ा डेडरिया है, मेंढकिया है, होवे है, वे जिंदा हो जाया करे, ऐसी भादवे री छांट होया करे। अठीने अब नदियां चलण ढूकी है, अठीने डेडरा जिंदा होया और ठाकर साहब कह रे, हरजी हमें तो भली विचार, के हाल कांई भली विचार है। तो हाल तो डेडरिया मरोड़ा जीवता है, पण एक चीज ऐसी है जकी वा पाणी हूं पाक्या करे, वो उन्हें बोल्या करे मोती। और वो पाणी कियो, आसोज महीनो होवे और पुष्य नक्षत्र होवे और मूसलधार मेह बरे, जणा दो चीज पाक्या करे, मोती और एक आपां पारस बोलां। तो पारस कठे होया करे? पारस ही कोई खाण नी होया करे। पारस ऐसो महात्मा होवे, पाराजीत बाबो कहे, जके ने सपन दोष भी नी होया करे और माळा फेरणी होणो चाहिए। और जके ने कदी संसार रे में उण महात्मा ने कदी एड़ो एरो गहरो सपनो भी नी आयोड़ो, जिसे कहते हैं सपन दोष। और एक उम्र हूं ज्यादा जिए, उम्र हूं ज्यादा जिए, और आखिर में वो महात्मा लोग एड़ा है जो पद्मासन लगाए और भाखर रे मां आपरो शरीर ने छोड़े। शरीर ने छोड़े जणा वो शरीर मूं प्राण निकलिया पछे लारे कहीं एक दिन ऐसो चोर आवेला, चोर करे गजब की चोरी, तो प्राण प्यारा निकल जावे ने पीछे दही रह जावे कोरी। तो प्रिय दर्शकां, संसार में मनुष्य जूणी कदी नी दोरी मिले। सुर दुर्लभ ग्रंथ यूं गावां न बड़े भाग मानुष तन पावां। जो देवता लोग है भगवान हूँ जाए प्रार्थना करे, हे महाराज, म्हाने मनुष्य जूणी दो, ताकि म्हे भक्ति करां जको म्हाने देव जूणी मिले पाछी। मगर महा दुर्लभ है, दोरो काम है, मानखो जन्म घड़ी घड़ी नी मिले। तो वो महात्मा उणरो प्राण तो निकल जावे और वो जको शरीर है वो पद्मासन में कठी भाखर रहे, उठे खड़ो रहे। अठीने आसोज महीनो होवे, पुष्य नक्षत्र होवे और मूसलधार मेह बरे, जणा उण कंकाल रे नीचे वो पाणी चली, उण टेम वो जको कंकाल है वो पड़ी नीचो भाटे रे माथे, जणा खोपड़ी टिकी, खोपड़ी खुलती ही उणे मांऊं कांई निकली? पारस। तो वो पारस भी जो महात्मा है उणने मिले, हरेक ने पारस नी मिले। सैले सैले ने माणकी, मोती ना गजे गजे, साधु ना सरवर ते चंदन ना वने वने। तो महात्मा ही एक जैसा नी होवे, हर जगह साधु नी है। सैले सैले ने माणकी, एक एड़ो भाकर है, उणमें माणक निकले, पण हेंगा में नी, कोईक में। मोती ना गजे गजे, एक ऐसो हाथी है, उणरे मस्तक रे मांय मोती है। तो मोती भी जैसे पारस पके, ज्यूं ही मोती पके। कीकर पके? कि जो हाथी है, उणने कदी स्त्री संभोग नी होयोड़ो है, और वो उम्र हूँ ज्यादा जिए, जणा उणरे माथे रे मां गज मोती आपे बोलां उणने, जको गज मोती निकले। सैले सैले ने माणकी, मोती ना गजे गजे, साधु ना सरवर ते, सब जगह साधु नी है। भगवो पहरे हूँ संत नी होवे, भगवा रंगे भेद नहीं जाणे। भगवो तो पहरे, पण उणरो अर्थ नी जाणे। खाली भगवा कपड़ा पहरे हूँ कांई कोनी, भगवा तो पहरेड़ा घणा ही फिरे, कालबेलिया हैंग भगवा ही है, उससे कांई साधु रा लक्षण होवे। तो उणने जो पाराजीत बोले, उण महात्मा रे मस्तक में पारस होवेला। वा खोपड़ी खुली, पुष्य नक्षत्र होई, आसोज रो महीनो होई, मूसलधार मेह बरी, जणा एकदम वो कंकाल है पड़ेला भाटे रे माथे, और वा ऑटोमेटिक कुदरत हूँ भगवान खोले उण खोपड़ी ने, उणरे मां पारस निकले। तो और हागे ही वो पुष्य नक्षत्र रो मेह बरे, जणा मोती बणे। जणा हरजी जी महाराज कह्यो ठाकर साहब ने कि साहब हाल तो भादवो आयो है, हाल तो खाली अजे पूंखिया होया है, काचर मचीरा होया है, पण हाल मोती पकावणो। आसोज महीनो अमोलक चीजां न सीप समंदरा में हीर पड़े। अरे हीर पड़े जद मोतीड़ा नीपजे, वड़े हंसला वारी चूण भरे। एक म्हारी अर्ज सुणो इंद्र राजा, तो थां बूटां म्हारा कारज सरे। अब अठीने आसोज महीनो लागो है, मूसलधार मेह होयो है, और अठीने सीपां पाकी है, अठीने कठी पारस ई पाको है, और ठाकर साहब आया रे हरजी, थारी करणी ने धिन है। हरजी जी महाराज के म्हारी करणी ने की धन है, तो म्हारे धणी ने धिन है, रामा पीर ने, और लीले रो असवार है, और अठीने भगवान है, म्हारे कने कुछ नहीं। तो महात्मा लोग बतावे, ईश्वर भक्ति में खोट नहीं चले, पाखंड नहीं चले। राम भजन के मायने भाई रतिया न हाले खोट, बाल सरायो रैण का जद बंधी न जल की पोट। राम भजन। अब ठाकर साहब कह रहे, हरजी, आसोज महीनो निकल गयो, अब थारी करणी ने धिन है भाई। के नहीं, हाल तो कांई होयो, हाल जे जमानो आयो, ठा के पड़े थाने, काल है, जमानो है, पहला है, लीला पांदरा देखे नी होवे। तो महात्मा लोग, कवि लोग, संत लोग बताते हैं, गऊ ग्याबन परखिए, गऊ ग्याबन परखिए, भाई लीले पाने धान, बहु बछेवा डीकरा है, निवड़ी है निर्वाण। गऊ ग्याबन परखी रो मतलब कांई? ग्याबणी गाय होवे, पहली आंत होवे, के इने 5 किला दूध होई या 10 किला होई, और एड़ी कुटार निकले, ब्यावे जणा बा आर ही नी कढावे, तो उणरा बखाण पहली नी करणा। गऊ ग्याबन परखिए लीले पाने धान। अब जैसे आ बाजरी एकदम लीली ऊभी है, माथे माथे होणी ऊभी है, इणरा बखाण पहली कियोड़ा काम नी आवे। घणाई मोटी घणी है, डीगी घणी है, पण बायरो आए चूंपो ठोके बेटो म्हारो चिमटी नी होवे। तो आ तो भगवान के हाथ की बात है, पहली इणरा बखाण नी करणा। गऊ ग्याबन परखिए भाई लीले पाने धान, बहु बछेवा डीकरा। बींदणी घणी बढ़िया होवे, उणियारे री घणी फूटरी होवे, बखाणोड़ी काम री नी, मांय लखण टके रा ही नी होवे तो बा बखाणोड़ी काम कांई आवे? क्यों कि स्त्री केड़ी होवे, खुद तिरे, सासरे ने तारे, पीवर ने तारे, कुली ने तारे और गांव रे मां आदमी रो नाम काढे, वो ही स्त्री है। एक एड़ी आवे है जो घर रे माथे गधा रा हळ बाय दे, वा भी स्त्री है। इण वास्ते मांय गुण होणा चाहिए। नारी के अंदर जो गुण है तो वो स्त्री है। गऊ ग्याबन परखिए भाई लीले पाने धान, बहु बछेवा डीकरा। छोरो घणी उणियारे रो फूटरो होवे, पण मांय लखण टके रा ही नी होवे, तो वो बेटो ही काम रो नी। बेटो भलो न होय सीख ले चोरी जारी, बाप ने भलो न होय, राख ले कन्या कंवारी। नारी भली न होय, पति सूं पहली भोजन पावे, बेटी भली न होय, श्रृंगार पीवर सजावे। बोरो भलो नी होय, काळ में पाळण बांधे, सगो न भलो न होय, रात दिन छाती रांधे। तो एड़ा काम रा नी, मांय गुण है तो सब कुछ है। बेटा होया नी होए, बेटो वो श्रवण भी हो, जको माईतां ने 68 तीर्थ करान लायो। क्यों लायो? कि उणरा माँ बाप अंधा। इण वास्ते कोई संत महात्मा ने पूछ्यो, रे भाई, म्हारे माँ बापां री आंख्यां कीकर खुले? तो के उण बेटे ने कोई महात्मा बतायो कि भाई देख, थारी आगे एक घाटी है, पर तू 68 तीर्थ करान लियावे तो थारे माँ बाप री आंख्यां खुले। तो श्रवण रे भी घरे लुगाई करकसाई, हमार बात चली नारी री। तो वा स्त्री वा बूढ़िया ने पाणी पावती नी, जणा उण लुगाई ने छोड़ और श्रवण कावड़ियो जको कावड़ ले और 68 तीर्थ करान लाया, वो भी एक बेटा था। अब अठीने ठाकर साहब कह रहे, हरजी, हमें तो हैंग नव निंदे। के नहीं सा, हाल नहीं है, तो हाल तो काती महीनो आवणो है। काती मास पाकी खेती, सोवन सिरटी हाथ धरे। ठाकरां ने कह्यो, हाल थारा ही कोठार खाली है नी, क्यों हंसला ही आपरे। काती मास पाकी खेती, सोवन सिरटी हाथ धरे। अरे हुक्म धणी रे, हुक्म धणी रे, हासल आवे बट कण बदिया कोठार भरे। एक म्हारी अर्ज सुणो इंद्र राजा, थां बूटां ही काल सरे। अब पूरो सुबह रो दिन उगो है और पोकण ठाकर साहब पूरा संत महात्मा गांव घेर लेने आयो, हे हरजी, अब म्हारे हासल भी आवण ढूकी, म्हारा कोठार भरीजण ढूक गया है और थूं भली विचार। आज दरबार अठीने ठाकर साहब बोलिया, भाई सत्संग राखो हरजी जी महाराज ने और छमासे हूँ इक्यावणो खोलाओ। अब पोकण ठाकर साहब बढ़िया उठे सत्संग कराई है पोकण में, संत महात्मा ने बुलाया, भगतां ने बुलाया है और अच्छी संगत कराई है। हरजी जी महाराज पाणी पियो है। उण टाइम हरजी जी महाराज कहे, मंछा ही बरसे और मंछा ही दरसे, और मंछा रूपी हंसो केळ करे। हरि सरणां में भाटी हरजी बोले, उठे नवे खंडे निशान घुरे। एक म्हारी अर्ज सुणो इंद्र राजा, तो थां बूठिया म्हारा काळज सरे। प्रिय दर्शकां, किसी प्रकार की भूल चूक हो तो माफी चाहवां, और छमासो बढ़िया पसंद आवे तो लाइक करना, सब्सक्राइब करना, कमेंट करके बताना। कोई गलती होवे तो पल्ले मती बांधियो, बच्चों समझ माफ करियो। बोलिए अजमल घर अवतार की जय हो।